जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं भुइयां के सिंगार छत्तीसगढ़ी नाच पार्टी वाले मन के बेहतरीन गम्मत कंडील वाला कोटवार के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कैसे सरपंच कोटवार अपन गांव के जिम्मेदारी के पूर्ण निर्वहन करते हुए सरपंच जी ह बाहर से आए हुए परदेसी ला कैसे अपन घर में नौकरी दे देथे, ओकर बाद ओकर साथ साथ का का घटना होथे, कैसे वो परदेसी लड़का अउ वो सरपंच के लड़की के प्रेम हो जाथे, एकर बाद का होथे कहानी में, तेला आप सब देखो। तो चलो आओ संगवारी, देखथन हम सब कंडील वाला कोटवार के भाग 2। सूरज, हाँ, चंदा। देख ना सूरज, वहाँ दे, एकदम पैर न एकदम थकान थकान लगत हे। एकदम थकान लगत हे? हाँ। ते काम करथन, वो ठुलका दिखत हे ना, ओमे थोड़ा देर सुस्ता लेबो, ओकरा बाद चल लेबो का? सूरज, वो बड़े वाला लकड़ी दिखत हे ना, वो लकड़ी में बैठबो तहन जाबो। हाँ, चंदा। चल, सूरज। चंदा। का बात हे सूरज? ते अति देर ले कहाँ लुका रहे हो? मोला बोलेस? हाँ? मैं तो तोर आँखी में लुकाय रहे हूँ सूरज। सिरतोन कहिथस? हाँ। ते मोर आँखी में आमा बन के समा रहेस? हाँ। अब मैं बइहा बूता कस बन मा, राह मा, घाट मा, कहाँ कहाँ नहीं खोजे हूँ। अच्छा। अब उजागर हो गइस ना, हाँ। ते कभू जान जाबे। नहीं सूरज। नहीं तो मोर प्राण निकल जाही चंदा। सूरज, हाँ? ये कैसन बात करत हस? अपन मुंह से ना ऐसन बात दोबारा मत निकाले सूरज। चंदा। का बात हे? ते मोर से कितना प्यार करथस? मोला बोले? हाँ? मैं तो तोर साथ में जान से भी ज्यादा प्यार करता हूँ सूरज। सच में चंदा? हाँ। अउ ते कितना प्यार करता? मैं? हाँ। जितना चंदा चकोर ला। अच्छा। मजनू ला। हाँ। ओकर से भी ज्यादा प्यार करता हूँ चंदा। सच में सूरज? हाँ चंदा। अच्छा। वो चंदा। का बात हे? वो बादल ला देखत हस? हाँ। आज वो चंदा कहाँ लुका गे? सूरज, देख ना, लगथे ना, आज बादल में ना चंदा लुका गे सूरज। हाँ चंदा। हाँ। देख संगी बादर मा चंदा हा लुका गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे। देख न संगी बादर मा चंदा हा लुका गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे। सूरज। हाँ चंदा। देख ना सूरज, वहाँ बेर बुड़े बर जात हे, चल ना घर जाबो। हाँ, चल ना घर चलबो। ले चल सूरज। ए, दे, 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 दे। हाँ, यहाँ कहाँ प्यार करइया रोगही रोगहा मन रे? दुनिया के मन आँखी खोल के प्यार करथे, अउ ये मन किटकिट ले मूंद के करथे। कते ह कोतवाल ए, कते जुक्खा लकड़ी, रोगही रोगहा मन के कर आँखी फूट गे रिहिस होही वो। तभे सही बात हे, कानून कहता है, सही बात है, प्यार अंधा होता है। इही मन हरे रोगही रोगहा मन अंधरी अंधरा गो। न ये मन ला लकड़ी के पता हे, न साले कोतवाल के पता हे। मार 80-90 किलो के मन दोनों कोई बइठे रहा दादा। अब डाहन मोर पेट ह सब, सब, सब। कहाँ भगा गे रोगही रोगहा? इही ला कथे दोस्त, अरे खटिया में सांप लाऊंगा, फेंकना को टमड़ूंगा, आई खटिया में सांप लाऊंगा, और चद्दर को पोटारूंगा, और तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा, तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा। उसको पसंद है, अपना बनाऊंगा, उसको पसंद है, अपना बनाऊंगा। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल तेरा। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल तेरा। मैंने किया है तुमसे प्यार, ओए मेरा दिल तेरा। ले, यादव। हाँ गा। त तोर भौजी में कैसे नहीं भड़ा खुले बता? का हो गे? ये दे गाय ला कोठा में ढील दे हे। हाँ। अब गाय ह बसरू के दूध ला पियत हे। तोहरे घर कैसे ओसने होथे गा? अरे, हालत देख। हाँ। दुनिया के मन सखरी में तारा लगाथे। हाँ, हाँ। हमर घर के भर्राटा कैसे तारा में सखरी लगा देथे। तोहरे घर कैसे ओसने उल्टा उल्टा होथे? कहाँ गे हमर घर के गलारा ह का? कोन भौजी ह? हाँ? भौजी तरिया गे। तरिया गे? त गा। त हमर घर के भाई दिन भर में के घाव नहाथे रे? त वो ते ह जानबे कि हमन जानबो? अरे हाँ यार, शादी करके मेला हो त मैं नहीं जानहूँ। त का चार भांटा टूरा मन जानही। मैं त आधा तोर भौजी के नाम लेके पागल हो गया, माँ कसम। कैसे? ते जानथस कान के भैरी हे। हाँ। 2 घंटा हो गया मैं चना रखे ल गेंव खेत डहर। हाँ। एक लोटा पानी लाबे भैरी के। पानी, पानी बर फुफा लोटा नहीं ला। हाँ, तेरे भौजी रहन दे यादव। हाँ। इतना बड़े मारूंगा, इतना बड़े मारूंगा। अरे बताबे घलो, कतिक मारबे तेला? मारे नइ सकों, ततिक मारूंगा। ले जात हों यार। ले देखा, ले देखे बहिनी, ये दे हमर घर के हाल चाल रंगा चंगल बताओ, तुमन जानहू दई। जब ले बने हवे हमर घर के कोटवारिया, तब ले दे बिहान के हांका पारे निकलथे बहिनी। थोरके दे घर में चूरी सेंकथे, 10 बजे घर में आथे या, मार नसनिस ले फेर खाथे बहिनी, ते वही फेर हांका पारे जाथे, फेर निकलथे। त गरू गवई ला ते कथे मुंधियार के घर में पहुंचथे बहिनी, तेकर ले मोर दू झन लोग लइका हे या। लोग लइका ल देखथों ते घर के बूता बोहाथे बहिनी, घर के बूता ला देखथों ते लइका मन बिगड़थे। तेकर ले अइसने में का काटा हो या, बूता ला करो कि लइका, ये देखो। अइसने में का बूता ला काट डारहूं बहिनी, देखो वो। ऐ तुम रे। ऐ तुम रे। ये देख, अइसने रोए में मोर घर के काम बूता नइ होय बहिनी। बिहान के ले धमेला, धमेला गोबर कचरा जोराए हवे। लइका मन अभी एदे चुप्पे होइन हवे दई। चलो कचरा फेंक के आ जा। कस रे? ए पेड़ में ना कौवा दिखे न कोकड़ा, अउ काय साले अमटहा अमटहा जमा दिस रे। वाह ते घुरवा म बइठ गे हों माँ कसम। काकर घर के बहू बेटी एकर आँखी कान नइ दिखिस वो। मार लदलद ले फेंके रोगही रोगहा मन वो। ए त काला खाए मारा फूलगोभी। रोगही रोगहा मन मशीन में कुटान नइ दे रे। मार जइसने खाए तइसने उल दे गा। ए लोग लइका के नोहे माँ कसम, दिखत ताजा ताजा सही। ए पक्का लइका मन के नइ होय। ए हा ना कौवा के नोहे, ना ये कोकड़ा के नोहे। लगथे कोनो डोकरा के। काकर घर के बहू बेटी मोर पटका में। देखे गा साहू, अइसे अइसे हमर गांव बहू बेटी होथे, साले कोतवाल के कोई इज्जत नइ करे भाई। देखत हँव गा, कुछ कन इज्जत नइ होथे, सही बात हे भइया। देखत हस? जउहाँ भर कचरा लइस हे, भर्रस ले मुड़ी में फेंक दिस, देखे हँव मैं ह। अरे नरियर दुहूँ, दुहूँ। काकर घर बहू बेटी हे, पता करके देख। हाँ, अभी पता लगा के देखो। अभी लगा के देख। भले का टीप डहन नइ हे, का होगे। लेकिन गोली त निकलही भले। पता लगा के देखो। अब तेरा क्या होगा रे बसंती? तुमन कोन हो सरकार? मोला के? हाँ। मैं गब्बर के बड़े दादा चद्दर हों रे। अरे, गब्बर के बड़े दादा चद्दर हरो? हाँ। तो या डोली खार में काय करत हो दाई? चना मन ला ठंडा मत लागे कहिके ओढ़ात हों। अबे सचे। इस कुत्तों के सामने मत नाचना रे। नाचे वाचे नइ आय सरकार। नाचे ल नइ आय? नइ आय सरकार। अब अइसे अइसे हलाए ला। अरे, देखा कभी आथे सरकार। तोर आँखी फूट गया। तोर आँखी कान नइ दिखे रे भड़भड़ी। कथा लगे जा भड़। घुरुवा में काय करत रहे? घुरुवा में काय करत रहे? घुरुवा में का करत रहे? करत हस? ते जानथस कि मैं हम कतिक दिन होगे जे गांव जाथन ते गांव झार आलू, फूलगोभी, आलू, फूल। त इहाँ तरिया ल देखेंव, मैं कथों गरी खेले ल जाहूँ, मछरी खाना हे। अइसे कहिके चारा बा गंगड़वा खनत रहे। चारा बा गंगड़वा खने में बा, दुनिया के मनखे मन दे बारी बखरी में खनथे रे, या घुरुवा में वो। अरे त तोर कान हा फूटे फूटे भर्राटा, तोर आँखी फूट गया। कोन बइठे का करे देखना चाहिए साले, एके दारी लाग कचरा। 17 घंटा होगे खेत डहन में चना राखे ल गे अउ भैरी प्यास के मारे मरत हों। एक लोटा पानी ला हस वो। कोन कथे मोला बिना लोटा धरे बाहिर जाथे कहिके? कोन कथे बिना लोटा धरे मोला बाहिर जाथे कहिके? आ? कोन कथे बिना लोटा धरे मोला जाथे कहिके? लस खवई से भैरी रे। एला पिए पानी ला हस का कथों, मोला कोन कथे बिना लोटा धरे बाहिर जाथे? ए, हमर चारभाठा गांव में तो घरो घर शौचालय बन गे रे। हमरे घर नइ बने त मिही जाथों बिना पानी धरे गऊ। मैं जब भी बाहिर जाथों रोगहा बिना पानी धरे जाथों वो। मार पहिल बइठथों कोतवाली। ओकर बाद फिर लगा उठथों। अइसे कोप्पर मार दे। अरे हाँ, देख रे कोप्पर मार मार के कपड़ा त मैला मैला के लाग जावो। मैं तोर कपड़ा कचाई पर के बाद लोग लइका बन गेला। अरे वइसन नइ कहों रे मेरे धोंधो। आ वो खाना, वो खाना। आई कोन ला लेगे वो थाना वो? काला? आई कोन ला थाना लेगे? आ, तेरे भैरी खाना कथों कोन ला लेगे थाना का हे? तोर जगह में मैं बिचारी खोड़वी ल मांग ले रहतेंव साले। खोड़वी मोर रांध के देतिस अउ सुही माटी ल मैं लिपतेंव। अरे वइसन नइ कहंव रे मेरे अनारकली। का कथस वो? अब वो बासी, बासी। गली डहन म जब पुलिस वाला मन आहे कुरुद के, हाथ गोड़ बांध के ठीक है। ए, त हमला पुलिस वाले काबर लेगही रे? आई त कोन ला होगे फांसी। फांसी वाले, तोला अब्बड़ हंसी लागत रे साहू। तुंहर मन के चरित्र चूसने चलत हे गा। आदमी नहीं का करबे रोगहा, तिही टूरी देखइया। वाह, टूरी देखाय त काय गलती करे हंव कि? मार स्मार्ट, स्मार्ट एक एक मंगवा दे। त ते देखे ल गे रहेस बने, ते ह ओला देखिस, वो ह तोला देखिस, बने बने मनपसंद दोनों झन के होगे, बर बिहाव होगे, यहाँ दू दू झन लोग लइका आगे, अभी काय परेशानी आथे कि? अरे बड़े जान परेशानी आगे, हमर गांव बहू बन के त जाने रे। काला? ओकर दोनों ठन स्पीकर फट गे तेला। साले बासी कबे खांसी कथे। हाँ। खाना कबे थाना कथे। हाँ। एक दिन टीवी देखहूं पिक्चर कहिके एला टीवी के रिमोट ला मांगेंव। त का टीवी के रिमोट ल नइ देतिस गा? काला देत रहे कि? तंती तंती टीवी ल दे। त का टीवी का गुना चपक होथे? देवा, का करथस वो? रहा एला इशारा म काम तियार ले लेंव तब बताहूं। ये देख के इशारा समझथे। कहाँ देखा? हवे ना ये दे। ये हरे का? हाँ, इही हरे, हाँ। भाई, मतलब सुधारे के दवाई? सुधारे के दवाई ये, हाँ। का नाम हे एकर? एकर नाम जोड़ा महामंडल सुधार सिंह जी। अरे बाबा रे, के खुराक दे लगथे? एला तीन खुराक देबे, डोकरी कान एकदम क्लियर हो जाही। ए डॉक्टर, हाँ। त एला का संग दूं? एला गरम पानी में देबे नहीं गा, नहीं मिली, तब कोन कोन पानी में देबे? वो बड़ा विचित्र डॉक्टर, गरम पानी या कोन कोन पानी देके? ये रे हमारे घर के बाबा रामदेव, तभिन के तेरे को भात मांग रहा हूँ भर्राटा। कैसे मारा करा? आई हम गांव के कोतवाल हन, त का साँय साँय नइ मारबो, त दाँय, दाँय, दाँय। तभिन के भूख मरत हन, तोला भात मांगत। भात नइ कथे वो। अरे, त ओतिक जाने का मैं ढिंचक था। अइसे चपक के रखथों मोर बाई ले। ले, ले, ले। आई, ये तो पानी हो। ये का हे? आई, पानी दई। त पानी में कइसे करूँ? आई, त हाथ धोबे नहीं वो। त तें जानथस का हो? इकट्ठा देवारी के दिन धोत होथे। इहाँ सरकार कहाथे पानी बचाओ, पानी बचाओ, अउ ये साले अब पानी उरकाओ, पानी उरकाओ। खाय ल बइठबे तेकर पहिली अउ धोबे, खा के उठबे तहन अउ धोबे। त कतिक पानी उरक गेले बता, ओकर ले अलवा जला फरिया पोस अउ साल में एक घाव धोबे। पानी बचाओ, जल बचाओ, अइसे योजना हे भाई। ए, काहे भैरी रहत रहत वो सब्जी बनाथस जबरदस्त रे। अरे वाह, एक नंबर माँ कसम। जय महिषासुर भगवान स्वाहा। त उइहा कोन हरे सुहा वाला हो? त नवरात्रि में काकर उपास रे? आय त मैं वो दुर्गा मैया के रे। तोला कोन दुर्गा के रहे कथे रे? आय? ओकरे बइठे रथे मोरे सरी। आया करके तोकरे रहे कर उपास। पहली नहीं बताथे वो। अउ देख कइसे करबे, सब मन संडे के दिन रथे। आय? ते रविवार के रबे। अरे बाटी कोटवार। ए, क्या? आई, का साग रही कोटवार? हाँ, हाँ। ए, ते भांटा साग तो आय दाई। काय? भांटा साग ए। भांटा ए। भांटा ए दाई। कौन कुकुर मुत्ता है? मैं नहीं खाता। ये तो भांटा साग, ये ते भांटा, भांटा, भांटा। ये ते भांटा साग ए दाई। नहीं खाता। काला खाबे, काला खाबे, काला खाबे, काला खाबे, काला खाबे। काला खाबे, काला खाबे, आई। जावा, जावा, जावा। रहा ना, अंगरी चाबे, अंगरी। अंगरी चाबे, अंगरी। रोगहा कॉक कॉक करत हे। अंगरी, हाँ, हाँ, अइसे। बंद, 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 मैं गरम पानी करत हूँ। त ए कुकरा ला काबर ढाकत होबे वो? भगई देखबे तोर का हाल करहूँ ते। भगाए मत बन देखबे। बने। बने देखबे कुकरा कथों त यहाँ जा है। तोला शरम नहीं लगे कुकरा ला खाबे वो? कुकरा में चिकन जुई हो गे हे, जुई हो। का हो गे? आई जुई हो गे हे। कइसे करत हे कोतवालिन? कइसे? कुकरा ल ढील दे रथे वो। आय? मोर बा जुई रांध दे रथे। अबे वो? मैं कोई ढाल आथोर भर्राटा। हाँ? भकर भकर चिल्लाए मत करे कर। लोग लइका मन सुनथे ते मन हंसथे। काबर? रात दिन कोतवालिन कोतवाल भैया भौजी मन झगड़ा होय। लोग लइका मन हमर मुहाटी में झगड़ा झाके ला रथे। ए, एके झन दिखथा। आई, त लोग लइका मन कहाँ रही दई? हेलो, हाँ, हाँ। आई, बड़े लइका ले देखावा दे हो ना वहाँ पे। हाँ, हाँ। बोला भेजे हव आंगनबाड़ी दई। हाँ, हाँ। आंगनबाड़ी गिस हवे। बड़े टूरा आंगनबाड़ी गिस? आंगनबाड़ी गिस हवे दई। 5 रुपया अलमारी में रखे रहो, देस ने? हाँ, दे हो। अउ नानचू पप्पू? आई, पप्पू बड़ रोथे, देखा ले दई। हाँ। बोला ना वहाँ हो, बड़का बेरा ठंडा में वो, हाँ। बने पेट भर पिया था, चुपे नहीं। माँ कसम, नानचुन सुत गे। अरे तो सुतत हे तो। बड़े घलो नइ हे का? बड़े घलो नइ हे, आंगनबाड़ी दाई। ये तई वो दुए झन हला मन। त दुरिहा म काबर, तीर में नहीं? मस्ती देखइया मन तोला बने सारे। अई त देखइया मन ला देखन दे, मैं काकरो बहू बेटी छेड़ा थोरे। गाँव वाले मन का मोर बाई संग गोठियाय मना कर दे। ए, सुनत हस? काय? ए, हमर जयंती वाले भैया मन वो। हाँ? एक नंबर वीडियो ला रे, वीडियो, वीडियो। अरे, टीवी वो। टीवी में दू झन हीरो हीरोइन आ रहे, रोगही रोगहा मन। हाँ? गाँव में जगह डट्टा हो गे। हाँ? सरपंच का के चना डोली में लेगे रहे। तो वो चना डोली रहन वो। वाह, हीरो ल देखो तो रोगहा लंबू। हाँ? हीरोइन ला देखो हाड़ा। अरे, वो अप्पर टिप्पर वो। अप्पर टिप्पर मत जा, रोगही रोगहा मन के एक्शन में जा। कैसे? क्या एक्शन करे, देख बेटा। कैसे करे? तो करके देखा का बेटा? करके देखाबे तो जानहूँ दाई। चल, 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 एक खड़े हो, मान के चल। ऐसे, मान लो के बात ते हीरोइन हस। हाँ। अउ मैं ओकर कोचरहा हीरो। तो एकरा में कैसे करहूँ? अबे बेवकूफ, हीरोइन टाइप के खड़े हो। कैसे? मार हीरोइन मन ऐसे कर रहे थे। Wow, I like it, beautiful. अउ इसने खड़े हो, अउ ओकर हीरो हा मेड़ में कैसे भागे तेला देखबे। तैयार, एक्शन, कैमरा, रोल, एक्शन। अरे, मैं हा नी करों रे, वो रोगही रोगहा मन चाबी चाबा होहे। वो हीरो हीरोइन मन नहीं शर्मी, नहीं शर्मा रे। ए, सुनत हस वो? तू लइका के महतारी हो गे। आजकल क्या लगाते हो, बम लगते हैं। लगे वो बम लगहूँ, मैं काला लगा। ए दे, 5 रुपया फेयर लवली लगा दूँ दाई। ओ my God, 5 रुपया फेयर लवली? हाँ। अब फेयर लवली में इतना पड़ रही रे। हाँ। तभे हरे रे, कुरुद वाले थानादार काली कहत रहते हैं। काला? कि यार, हर कोटवार मन स्मार्ट दिखता है। हाँ। अउ ते चार भाठा वाले एकदम खड़ूसरा दिखते हैं। काला कहा है वो? ए, क्यों मेरे भाई फेयर लवली लगाता है साहब? बने के है। मैं राखा लच्छू पर। राखा लच्छू पर में वो। कोई बात नहीं मेरे जानू। हाँ। अरे जब भी तुम मेरे तीर में खड़े होते हो पगली, बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो रे। अरे, सही में वो? माँ कसम बिद्दा। अरे जब भी तुम मेरे तीर में खड़े होते हो बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो। हाँ। और हम तुम्हारे तीर में चिपकते हैं। तो ते वो कैसे लगथस वो? खटप्पा टाइप के। अउ एक तोर कान के कब ले? कते ला? एक कान के ला? अरे, एमला कथस वो? हाँ? एला तो गे रेहेंव मोर माई के धान लुए ला भी वो। गुरु भाट। ता, मोर भाई लेके दीस। ये हा ना मोर का झूठ लबारी मत बोल, बता। हैं? सही सही बता, तोर भाई लेके दे। ता मोर भाई तो लेके दीस हे एमला। 3-4 साल हो गे बे, हमर मन के शादी होए रहे, ओतिक दिन हो गे, 15 साल। आज तक के तोर भाई नाच मोर पटका पटका चिरहा रुमाल नी दे। मोर भाई मोर बली के बाद तोर बली के। हाँ, तोर चाल ला नी जान मोर चलवंती। बोला, कैसे गोठियाथस? मार काकर सन सेटिंग हे, सब कोन लेथे तेला? तोला शरम नी लागे वो, कुंवारी में सेटिंग नी रहे होते आदे। शादीशुदा में सेटिंग रहा। ओ, सब जानत हन, कुंवारी में नी रबे, नी रबे, फेर शादीशुदा में रबे रे। तभे तो रे, 12 तारीख ले नाचा में निकले हन। हैं? जब भी रोक दो, एक ठो हमन गाड़ी में, वो रोगहा के बैठा थे। अउ वही टूरा तो लेने के। ये दे। ये। नहीं, वो बेचारा मोर बकाली वो। ये हराम का चंदन लगा दाढ़ी में छमार भुरुस ले। वो तो आसाराम बापू के चेला। काकर चेला हे? आसाराम बापू के बतासा राम। साधु महाराज ए। काला साधु रही रोगहा, मार तोला देख के गिजिर गिजिर हंसत हे। कोई वो साधु रही? साधु हे वो। साधु नो हे, इला कथे। दिखे में साधु अउ सामान ले बर आगू। अरे कान में झुम। ये हा लइका मन लोग मन देखा तो तीर में चिपकता तो अच्छा कही। तोला बने सहारा हे। ए, सुनत हस वो? काय? ज्यादा फैशन में मत रह करना यार। का बा? कभी कभी मेरे को डर लगता है रे। ते हा का बा डर रहत हवे? भगवान मोला गरीब जान के दू झन टूरा टूरा लइका दे हे। हैं? तहूँ स्मार्ट हस। हाँ। मैं नहीं रहूँ, तहाँ कोई धर के भगा मत जा। शरम नहीं लगे, मैं तोर रहत ले कोनो धर के भगाहूँ दाई। ए वो, ए, भूपेश बघेल के चुनाव होय त मोर डिप्टी कहाँ लगे? ये दाई, भूपेश बघेल के चुनाव बा कथस वो। हाँ, हाँ। ये चार भाठा कोतवाल वो रायपुर में दे दे। मोर डिप्टी वहाँ लगा दी। का? वहाँ गए, 4 बजे सांझ के पहुँचे। आय? बड़े बड़े पेटी मन ला उतारे नोटिस के। हाँ वो। बड़े साहब कथे, "कोटवार, तेरे लिए नेवार वाले खटिया चढ़ा रहा हूँ।" आई वो सूते बा वो। ये नेवार वाले खटिया में सोना पड़ेगा। हाँ। और ये डेबिट पेटी मन के रखवाली करना पड़ेगा। आई हाँ वो। रात के सूत गया वो। हाँ। 2 घंटा नींद परिस। आई। ते मोर सपना में आ गे। वो सपना में वो। और मैं सपना में का सपना जानता? का सपना है कोटवार? और दोनों कोई होंडा में बैठ के और जगदलपुर जा सके। तोला सपना में लागे वो होंडा में बैठा में दू लइका के महतारी हो गया उदय। होंडा ते होंडा, मोटरसाइकिल में नहीं ले जा सो। अब वो अउ वहू सपना में कामे चलात रहा जात हे। कामे चलात हे। समा रोड में कुदात रहा हे। आय। मैं रोगहा खेते में कुदात रहा। डोली में वो। आधा बीच में गेंव कोतवालिन। आय। अचानक मोर नींद खुलिस वो। हाँ। मैं कहाँ होंडा के हैंडल ला धर रहा हूँ। तब काला धर रहा था। मैं खटिया खुरा ल धर रहा हूँ। अइसन में नहीं बने रोगहा कहिके सुत गेंव। हाँ। एक एक कर नींद परिस। आय। मोर सपना में आ गे। वाह, जल्दी वो। फेर दोनों कोई गदगद गदगद जा। आय, हाँ वो। 1 किलोमीटर बचे रहा जगदलपुर पहुंचे बर। हाँ। जबरदस्त कांट हो गे। भाई, वहाँ कहाँ कांट हो? वहाँ मोर गेर अचानक फंस गे रे। कैसे वो? मैं जान रहा हूँ साले आगे नहीं जा सकन कहीं। हाँ, तो मैं ग्रीस नहीं मरवा रहे होबे वो। ओ, काला ग्रीस कथस, ऑयल चेंज करा रहे हो। आधा बीच में गेंव, मोर अचानक नींद खुलिस वो। हाँ। कहाँ होंडा गेर फंस रहा है? तब कहाँ फंस रहा है भाई? सपना में नेवार मन टूट गे रहा। खटिया के नेवार टूटी वो। अइसन में नहीं बने कहिके ते चद्दर जोरे तेला ओढ़ के सुत गेंव। हाँ, जाड़ के दिन के मैं तीन ठन जोरे हव। पहाती पहाती नींद ह परिस। आय। एक एक कर नींद ह परिस, त मोर सपना में आ गे। अरे, जल्दी वो। फेर दोनों कोई गदगद गदगद जा। आय, हाँ वो। 1 किलोमीटर बचे रहा जगदलपुर पहुंचे बर। हाँ। आधा रोड में कांट हो गे वो। आय, तो वहाँ का कांट दई? वहाँ मोर पैंट ह कच्चा कच्चा लागे। कैसे वो? मैं जान रहे हूँ, पेट्रोल टंकी फूट गे, टपो टप। हाँ, फूटे रहिस हे, तभी तोर कपड़ा लत्ता फीलत रहिस हे वो। अचानक मोर नींद खुलिस त देखे वो। आय। कहाँ पेट्रोल टंकी फूट रहा है? तब वहाँ का फूटे रहा है दई? मैं सपना में पानी पेशाब कर। पानी पेशाब ला गोठियाथस वो। वही पाय कथों ज्यादा फैशन में रेंगे मत का। नहीं तो हमार चारभाटा टुरा मन हा। आय। तोला फूल समझ के तोड़ दे। अरे बकबिक बकबिक चले मत कर। नहीं तो हमार चारभाटा टुरा मन तोला आय। फटाका समझ के फोड़ दे। अउ ये कोतवालिन फटाका। अरे हमर गांव गंवई मा। वाह, का खसर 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 री? कहाँ रे रे? अरे, त जुआ यहाँ दे। लागे, खजवाथे त नहीं खजवा। जुआ भी लागे करत हस, या 12 बजे कहाँ हस? हमार चारभाटा भौजी मन ला नहीं देखाते? ए, दई, तोर यहाँ भौजी मन कहाँ मोर ला देखी, वो हमला तो उकरे देखे नहीं उठे। तो मोर ला देखी वो। या चारभाटा भौजी मन के धान मिजाई के मारे उकरे बिल लागे के। त अइसे कर, ते जुआ मारे के दवाई लगा। का दवाई? ए देख, कंडिल में एक कंडिल माटी तेल हे। आय? मार भभा ले तोर मुड़ी में रुको ले। मारे मारथे वो। अरे जुआ मारे त मत मारे ना। आय? मैं माचिस मार दूंगा। अरे हमर गांव गंवई मा। ए, कहाँ वो? दाई के टूरा? दाई के टूरा नहीं, टूरा के दाई। हाँ, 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 टूरा के दाई। आई। ते जा झोला ल धर, खेत डाहन जा। हाँ। पूरा धान का गर्मी फसल बोने वाला है। आई। रोपा रखे तेरा पो गरवा खात कर। गरवा खात ले, मैं जल्दी जा तू। अरे महूँ जात हों। ते हा का रे, ते जाबे? हाँ, ले मैं झोला धर के जल्दी जात हूँ। हाँ, हाँ। ते ऐसे करबे। कैसे? बड़े टूरा गे हवे ते आंगनबाड़ी जाई। हाँ, हाँ, हाँ। आंगनबाड़ी ले लइका आ जाही, भात साग ला रांध देबे, हेर बे खवा देबे ना। अरे, ते टेंशन मत ले, आंगनबाड़ी ले ही रोगहा के पेट के फुटत ले खवा रहा है। हाँ, अबे दे नानचुन पप्पू सुते हवे दई। हाँ, हाँ। ओ लइका कहूँ उठ जाही तो पिया देबे। साले भैरी, ये गांव में दीदी भौजी मन सुनही तो अच्छा कही रे। बोलो। बड़े टूरा आही आंगनबाड़ी ले, खाहूँ पापा कही तेला खवा डारहूँ। खवा डारबे। अउ नानचुन ला पियाबे कथस। पिया डारबे। काला पियाहूँ? लगे माता ला पियाहूँ कथस वो। एक कुंडी चूल्हा में दे मड़ा दे हो पानी दई। हाँ, हाँ। एक लोटा निकाल लेबे, पठेरा में पाउडर दूध के डब्बा। हाँ, हाँ, हाँ। फेर बे 2 चम्मच घोर लेबे, पिया। तो वही ला ये भैरी हा डायरेक्ट पाउडर दूध पियाबे नहीं कहिथे वो। पिया देबे कहिथे। जल्दी ले, जल्दी आबे वो। मोला सोचे लग गे साले, हले पिया, पिया, ले, ले, ले। वाह रे रोगहा चड्डा राम देवांगन, शुरू में त रोगहा हा चड्डा बनियान ला पहन का रहे ले बता। अब प्यार करही तइसे दिखत हे, जानो मानो गदर पिक्चर के सन्नी देओल हे। ए रोगहा सन्नी देओल हे, ए टूरी घुरघुरी अमीषा पटेल हे, अउ मैं कुकुर असन मार खवइया अमरीश पुरी हे। सूरज, तें एकरे कोना में खड़े खड़े का सोचत हस सूरज? चंदा, सोचत हों, सोचत हों, तैं मोला भूल तो नहीं जाबे ना? सूरज, आज तोला का होगे सूरज? एकदम बहके बहके से बात करत हस। चंदा, ये हमर चार दिन के मेल जोल मा, ए मोर अभागा मन जिंदगी भर के सपना सजा। अउ काली तोर बाबूजी आ जाही, हमर प्यार के बारे में जानही, त मोर सपना का होही चंदा? का होही मोर सपना? काली अभी बहुत दुरिहा हे सूरज, पर देख ना, माँ बाबूजी मन तो अभी आए नहीं हे ना सूरज। जे दिन हमर माँ बाबूजी मन आथे ना, हमर प्यार के बारे में जानही, ओकर से पहिली मैं माँ बाबूजी मन ला बता दूँ। मैं बता दूँ माँ बाबूजी मन ला। अतका दुरिहा के बात ला ना, तें मत सोच सूरज, मत सोच अतका दुरिहा के बात ला। पानी रे पिए, पियत भारी रे। पानी रे पिए, पियत भारी रे, दोष धरी नहीं तो छूटे, जियत भारी रे, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे चंदा, तोर बोली बचन मोला मोहि डारे, मोला मोहि डारे चंदा, तोर बोली बचन मोला मोहि डारे। चंदा, का बात हे सूरज? मैं आज तोर कारण भैया जगह दीवाना हो गया चंदा। सच सूरज? हाँ चंदा। तोर कारण भैया बने, तोर कारण, तोर कारण भैया बने, तोर कारण। कोन पदर गिर मोला जाबे कहाँ भैया बने, तोर कारण। कोन पदर गिर मोला जाबे कहाँ भैया बने, तोर कारण। तोर कारण भैया बने, तोर कारण। तोर कारण भैया बने, तोर कारण। चंदा। का बात हे सूरज? आज तोर बाबूजी के फोन आ रहिस चंदा। बाबूजी के फोन आइस हे? हाँ चंदा। का बोलत रहिस सूरज? कहत रहिस हे? हाँ। बेटा मैं आ जात हूँ कहिके। माँ बाबूजी मन अवइया हे सूरज? हाँ चंदा। अच्छा। तो एक काम कर, हाँ। आज बाबूजी मन आथे ना, हाँ। तो तैं उंकर बर खाना बना के रखे रह। ठीक हे सूरज। ठीक हे चंदा। हाँ। अब मैं खेत तरफ घूम के आता हूँ। सूरज, खेत जाए बर जात हस ना, पर जल्दी लौट आबे सूरज। हाँ चंदा, मैं जल्दी आ जाऊँ। बाय सूरज। बाय चंदा। ले देखा भैया, यहाँ देख कते दिन होगे हमर मइके में आए, लेकिन चंदा बाबू घर जाके नाम नहीं लेथे। ले देखत हस, कोन जनी कतरा गे हे, कतरा नहीं गे हे। जब ले तब ले रात दिन घुमाई बूता हरे ओकर, इकर घर जाथे, उकर घर जाथे, उकर घर जाथे। कोन जनी हे, काकर घर जाथे। आई ये चंदा बाबू, चंदा बाबू। तो वो कुरिया का अरे कभू कभू तो मैं के वहाँ तो कैसे बरोबर चिल्लात रहे वो? त तोला कथों। अरे तोर भाई ह कथे। हाँ? ले दे के सट्ठी कार्यक्रम में आहा जीजा। एकर बाद कब आबे, कब नहीं आबे, तेकरो पता नहीं किहिस, त तोर भाई सब रहे हो। आई ले चल वो तोर घर जाके सुरता नहीं लगे। चल सुरता हवे। ओहो, पाँव परत हँव भैया। हाँ। अरे। कहाँ एकदम उत्ता धुर्रा दा सब। अरे, खेत डाहन ले घर डाहन जात रहेंव। अरे, मोला ओकरे सुरता रहिसे। का के? अरे, चना अउ रहेर के ज्यादा सुरता। अरे, तोर चना चिंता मत कर। हाँ। तोर चना अउ रहेर तो इतना पोखा हे, माँ कसम। हमर मन के अतकी अतकी पोखा हे। हाँ। अउ तोर यहाँ यहाँ पोखा हे। अरे, कई प्रकार के टॉनिक दवा छिड़काव करे, हाँ, कैसे नहीं पोखा हे? एक नंबर हे तोर चना मन, चक डाला दा, चक। अच्छा, अउ मोर चंदा बेटी तो बढ़िया हे ना? तोर बेटी अतिक सुंदर तो हमर चार भांटा कोई टूरी में नहीं हे। कैसे? सबके टूरी मन ला मैं इसने देखथों। हाँ। तोर टूरी सुत सुत के देखथों। तोर टूरी इतना ब्यूटीफुल हे, माँ कसम। हाँ। चक दना। अरे, इकलौती चंदा बेटी कहाँ लागे चार भांटा के? इकलौती तेकरे सेती चक चक ला जोर हे। अच्छा, अउ सब बढ़िया? भौजी कहाँ हे? अरे, मोर पीछे अरे, अरे, पापा, आई, काय बाबू, काय आ? आई, खुशी रह भौजी, इही दिन बादर के याद ले 14 झन लइका। 14 झन नहीं आता, झन। 14 झन आए वाले आशीर्वाद था, वो काला रोगा 14 झन। कते से आशीर्वाद देते हो? ये भौजी। हाय, तोर दाई घर गे रहे त धोखा खा गेस त बैरा। आई, काला बैरा। आई, दुनिया के मन साड़ी पहनथे गो। हाँ। मन मच्छरदानी पहन। मच्छरदानी वाले। हाय, हम मच्छरदानी। सुबह को नहा धो करके नंदिया में जाबे, अउ वैसे मछरी पेल के खा। आई, तुमन हम झन के सुते रहो, त मैं घासीदास वाली कर चलत रही चौका। आई? ततिक जन आए त हमर गांव भौजी मन ला देखो, ते मन मस्त मस्त पहिने रहा दाई। हाँ। साड़ी लिया। आई? अउ तोर साड़ी में देखथों दाई, भंग भंग ले आल पाल दिखथे वो। आई, ये ला मच्छरदानी नहीं खाए बाबू। हाँ, हाँ। एला तो नेट साड़ी कथे, नेट साड़ी। आई, हम काला जानबो दाई, 15 साल हो गे कोतवाली न मोर शादी होय दाई। बिचारी बर आज तक के मैं नेट साड़ी, नेट साड़ी, रोगहा मैं गिरिनेट ले लिया। हाँ, ये भौजी। काय आ? अब ते जानत हस का, हमर चार भांटा भौजी मन अपन अपन दाई घर तीजा माने ल गे रहिथे। ये त जम्मो झन गे रहिथे अब यहाँ। ये भौजी मन का का जोर के लाथे अपन अपन दाई घर ले आ। एको झन मन कोतवाल नहीं दिखाए गो। कोतवाल नहीं दिखाए बाबू। आई मन तंतीन, तंतीन ला तोर दाई घर का ले। ले बैठ के मैं दिखलात हूँ। आई ते मस्त भौजी आज देखात हस। आई ये दे मोर बर दे दे। ओ my God, आगी लगे जोंक धरे दई। मां लक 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 कर, आई एला का कथे? इला घाघरा चोली कथे। आई का कथे? घाघरा चोली। का करबे, देवारी में लुहूं के रंग कोतवाली में घाघरा चोली। रोगहा कपड़ा दुकान में चल देंव, पैसा कम पर गे भौजी। बिचारी बर घाघरा चोली, घाघरा चोली। रोगहा मैं गघरी चोली ली। वाह, कंजूस दास। अब का का जोरे तोर दाई? नया फैशन के तोर भैया के चोली। दाई मार हनी सिंह वाले का भैया के मार सोड़ी बदनाम कर दी। आई यहू तोर भैया के। एला नहीं जानबो भैया, सांझ के पहना तो एक और चड्डा है। आई यहू तोर भैया के। हम सब ला जानथन भैया के, सब ला जानथन भैया के। भौजी का धर के, भौजी का धर के ली तो। मार काला काला देखाथस भौजी का धर के। पूरा धरम अउ कैसे घुरघुरासी लागे। चूड़ी मटर के बात हे बाबू। फिर खा के मारे। भौजी का धर के ले तो। अब एला मैं बड़े बड़े देखात हे कहिके। बिचारी चार भांटा भौजी मन ला देखात हों, बिचारी मन ला। फरिया फरिया के एकर दाई जोरे के देखो। आ एकर दाई जोरे देखो। अब वही देखो देखो चक्कर में वही देखो। माई लोगन मन अइसन चीज ला धरथो बने करथो दाई। मोर अच्छा गुरमेट ले करो, तरिन जोरे करो। भोरहा हो गया, हाँ, धोखा खा गए। सही बात है भौजी, इंसान से ही धोखा होता है। मोरो संग धोखा होय। आई वा कैसे? ए दे घाव, दे करा का नाच, का गाँव कथे तिहाँ नाच के गेन निया। आई गेत रहेन। तब मैं नाच के गया हूँ, उसरिंदा रहा हूँ, नहाय ल जाहूँ कहिके डंगनी में मोर चड्डी बनियान टावेल सुखो रहा। घर में गया हूँ ऐसे तुरंत हमरे भाई। हमार का भाई कथों मैं खाना बना के रख, मैं तरिया नहा के आता हूँ। अउ ते मोर गाँव जानत हस? ये दई जानत हँव, मासुल कसा। ये दई डोंगरगाँव का मोर गाँव मासुल कसा। अउ मोर गाँव के तरिया ल देखे होबे? जस्ट तोर घर के बगल में हेवे। ये दई हमर गाँव के तरिया 55 एकड़ के तरिया वो। मार बे जानिया। हावे दीदी हो, हावे, हाव, हाव। हे का करबे, ठंड ठंड रखबे त बूंद भर पानी नहीं। बड़ा सुखर है, अतिक पानी भरे। मार हमर गाँव तरिया में हम नहाय ल चल देने से। मेड़ में से मड़ायो, चभड़ांग ले बुड़ो, बुड़ के निकलो। अब उसनिंदा में बदलहूँ कहिके भौजी, ऐसे टावेल ला फरियाए वो। अच्छा करे। अब मैं कहाँ टावेल ला लेगे रहूँ दाई? त ते काला लेगे हस बैरी? मैं तो कोतवालिन के साया ला। हाँ, त ते कैसे बातें होबे? आ एक दिन मैं हाँ कोतवालिन अउ मैं संघरा नहाय ल गे रहन। वाह, देरानी सनिया। टूरी घटोला में बाई नहात रहा दाई। हाँ। अउ टूरा घटोला में हाँ। आई। अउ वही दिन मोर का साबुन नहीं रहा। त मैं हा साबुन के चक्कर में बाई ल देखत देखत उही दिन साया में क्लियर बलदत देखे रहा। कैसे? मैं कथों साया टावेल ला भुला गेंव भगवान, मार कच्चा थोड़े आता हूँ घाटा। मैं केहेंव तरिया मोर कहीं मोर बदलना है। बस्ती के मन थोड़े जानही मैं साया म बलदे हंव, लुगरा म बलदे हंव तेला। बदलना तो हे का? ओइसने ढंग से मैं हा साया में तुंहरे मन सरी बलदे हंव। अई कइसे बदले या? मार तुमन नहा के निकलथो, झर्राथो, तइसे झर्राय में घाव अइसे। झर्राथन दई? काबर झर्राथो तो? अई कारी के जन्म तो के झर्रा। हाँ, तो ओकर बाद अइसे भुलकाएंव तुंहरे मन टाइप के एक ठन हाथ ला। अई? अउ दूसरइया ल भुलकाएंव दई। बने करे। तीसरइया म तुंहरे मन सरी मैं ही भुला गेंव। मार भुलकेंव त तुंहरे मन सरी तीन चार घाव हलाएंव दई अइसे। ये दइसे, कते कर फंस गे का देख तो। ए दइसे, ये दइसे, तुमन हलाथो तइसे हलाएंव दइसे। अई वइसने या? अउ हला लेंव रोगहा ला, कलासू ढील लगा अइसे करेंव। अब इही का गठान पड़े। मोर दाई ह करे देखा था, कोई नहीं करवाए बेटा। बदलबे तेला कहा था। हड़बड़ी थी था, हमारा रंग रखा गोठिया था। बदलबे अई ये तेला। चंदक बाबू। जाना है कि बस? अई ले चलो। ए, चंदक माँ। हाँ, चंदक बाबू। कइसे घर एकदम सुन्ना लगत, लोग लइका मन नइ दिखत हे? घर सुन्ना लगत, अइसे कथो सियान। लोग लइका खेत खार गे होही दई, तेकर सेती घर हा सुन्ना। अरे, कहाँ गे हे? जल्दी पता लगाओ। ले, वो मैं जाके देखत हंव। हाँ, तो लइका मन खेत डाहर गे, रोगहा रोगहा मन हा। अउ मन माड़े सेल्फी लेवत हे, सेल्फी। ये दे, रे, पहुंचे ना, आवत बेटी का मोर लइका ल फोन लगाए बनी। मार, मार लइका रंजन के देखत होही दीदी। घर में जाथे भात, घर में। ए दई, जब ले तोर फोन ला सुने, तब ले तोर टुरी ताते तात रांधे भौजी। आलू, ते तो टुरी हा भात ला चप चप ले गिल्ला कट रहे हो। मार घर में जाहू सरपंच सान अउ लोंदी वाला वाला खाहू हे। कोन जानी का साग रांधे, का साग नइ रांधे। घर में जाके क्या बने खाबे? देख ले। मोला भरोसा तोर मया के हवे वो। हाँ, मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया वाले संगवारी। किरिया वाले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवे गा। मोला भरोसा तोर मया के हवे गा। मोला भरोसा तोर भारी। मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया वाले संगवारी। किरिया वाले संगवारी। राम, राम, राम। जोहार ले। राम ले कहिसे, राम राम कहि तबे जोहार ले। हाँ, मोला करा जैसे देखा तो घर में जाते भर खाई बैठू। या तो भीतरी में जबरदस्त। ये चंदक बाबू, चंदक बाबू। का हो गया? का बने चिल्ला? अरे घर हमरे 5 मिनट नहीं हो, फिर शुरू हो के हाँ, चिल्ला वो। कहाँ गए हो? अरे सट्ठी खाय ल गे रहे। अउ सट्ठी खाय ल गे रहे हो, त सट्ठी में का खाए? अरे जिमी कांदा ल खाए। जिमी कांदा? हाँ। तभे भौजी के मुंह खजवात। चंदक बाबू। हाँ। फाटे धरती हम आ जाते। बहती गंगा में। अरे बात काय बताबे कि बस प्रवचन चलत रहे बेटे हवा। जैसे मैं दरवाजा खोल के देखे हेलो, हेलो, हाँ। शंकर पार्वती साक्षात। ते कहीं तो दिमाग खराब नहीं होय हवा। ये कलयुग में कोई शंकर भगवान पार्वती प्रकट होई वो? पहली बार हमार गांव में चार भापटा में सरपंच का कुल चूल्हा फोर के शंकर पार्वती आके देखो। जिसको जिसको भी सुबह जुआर दर्शन करना है, ओमन एक ठन नरियर, आधा कुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के इकर मुहाटी में टेका जाओ हो। बच्चे लोग ध्यान से बैठना, मैं पूजा करता हूँ तो हम सबको इलायची दाना बांटता हूँ, ठीक है? ओके, तैयार रहना, हाँ, ठीक है। बोल टकाटक वाले बाबा की, बोल आलू चिप वाले माता की, बोल करिया शेरी की। रहा घंटा ल मारन दे। अच्छा, चलो आरती किया जाए। ओम जय करिया। कपूर गौरम शांताकारम भुजगेंद्रम सादर। अबे बेटा सरपंच। हाँ। चला बेटा, मौली धागा बंधा ले, मौली धागा। ओम पुंडरीकाक्षम शांताकारम भुजगेंद्रम सलाम। अरे, त का के मौली धागा बांधत हस? ए, स्थापना करे बेटा। अरे, त का के स्थापना करे, महूं ल बताबे कि बस? शंकर पार्वती के। अरे, शंकर भगवान पार्वती वाला। ए, भौजी लिखा जी। अरे, एक तो ओला अक्कल नहीं, इतना ओकर संग में तहूं ला अक्कल नहीं है। अरे, त हित हाथ है, शंकर पार्वती आए कहिके। अच्छा। मोर वजह से का बात है, बे, अरे भाई, तोर बात आज मानो न कल मानो, अइसन हो नहीं सके वो। ए भैया। काय? 10 रुपया दे तो। अरे त 10 रुपया दे बर देहूं त 10 रुपया पइसा ल कइसे करबे ते? यादव घर जाहूं इंचे के। यादव घर काबर जाबे? एक गुंडी दूध लाहूं। एक गुंडी दूध ला ते कइसे करबे? अरे तुंहर शंकर के में रुकोहूं। अरे शंकर के में रुकतो यार। दुनिया भगवान शंकर के में दूधे ल चढ़ाथे रे भाई। हाँ। गरमे गरम पसिया ल नी चढ़ाय। मोर बेटा तो लेके नहीं ना। हाँ। ये धारो ला। ये ले ते हा शंकर भगवान पार्वती बना हस वो। आखिरी बार देखे तेल चल। अरे तभी ना सब सब बता तो लगा होथे। ए बाबा भोलेनाथ, मैं हा तुंहर मन के पांच ठन सावन सम्मारी रहेंव भोलेनाथ। बने करे माता, मोला दू झन टूरा लइका दे ते बने करे दाई। लेकिन मोर टूरा लइका मन अब्बड़ पदोथे। पापा, हमर बर बहिनी, बहिनी, बहिनी। मोला एक झन टूरी लइका के आशा हे। अगर माँ कसम भोलेनाथ, ते मोला टूरी लइका दे देबे, मैं उबले अंडा चढ़ाहूं। उबले अंडा चढ़इया वाले। अरे, त नारियल ला कोन चढ़ाही? अच्छा। ओकर तो मरो जी रेट बढ़ गे। कइसे? नारियल सूखा वाले लेबे त 25 रुपया। हाँ। कच्चा लेबे त 20 रुपया। हाँ। अउ अंडा मात्र 7 रुपया। वाह रे, वाह रे। भगवान में अंडा चढ़ाओ। वाह रे, वाह रे भिखारी। Hello, hello. जे दिन ते दर दर करके ठोकर खात रहे भिखारी, एक एक दाना के मोहताज रहे। वो दिन का कहे कि सरपंच मोला तोर घर नौकरी दे कहिके, आज नौकरी दे के अइसे का बिगाड़ करे हो? वही ले कथे रे भिखारी, जे थाली में खाना वो थाली ला छेद करना। अइसे नौकर ये घर में एक पल होना नहीं, ये घर में तुरंत निकल जा। कोलकी, कोलकी बइला चढ़ाय सकी। हाँ जी। अउ बइला के सींग में माटी रे। माटी रे। अउ मैं सरपंच ला जोहारे गे दाई हो। अउ पुछवा हाड़ी पास रे। अउ कते डहन जोहारे के बाचे हे? तोहरे का बाचे हे। अरे त अउ का बाचे हे? ओ गोबर के हाथा। अरे त गोबर हाथा ला देव सीधा बाई जाते हे। अरे त चिपकाहूं का मैं? अरे त का मैं चिपकाहूं? आ मोर तरुआ म चिपकाबे। तोर तरुआ में? हाँ, मोर तरुआ म गोबर के हाथा दे दे। आवा त देथों भैया गाड़ी अउ गोड़ ला। अउ जावा त। अरे भैया। ते मोला का मारथस? अरे त तोला नहीं मारों त कइसे तोर आरती उतारों मैं? अगर हिम्मत वाले हस, हाँ। ते तोर भाई मार। का मोला मारही? तोर चाल देख के मार। का मोर चाल देखत हे? जवान वाले पुछी गदर के मन मार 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 सट्ठी खाल गे। दाई दे लगा सट्ठी बर जब का तुंहर गाबो। अरे हमरो घर मन जाथे, एक दिन दू दिन में सट्ठी झर जाथे, एक एक महीना का सोंडगू बना दे। अरे घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन दोनों कोई सट्ठी खात हो, त बिचारी मन लंबी रिंदी करही, त का कहू रे, अरे मेरे वाले, मोला कोई मार त तोर। ये चंदा के माँ, ये करे बार बार तोला बोलत रहे चंदा के माँ। कि हमर चंदा बेटी नौजवान होगे, कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा ओकर निगरानी में रहे, अइसे कहिके। वो दिन का कहे कि हमर चंदा बेटी ला डॉक्टरिन, मास्टरिन, सिस्टरिन बनाबो कहे। यहाँ तक बार बार तोला बोले चंदा के माँ कि महतारी के सिखाए बेटी, एकर बावजूद मोर बात नहीं, एकर बावजूद मोर बात ला आज नहीं माने। अउ आज चार भांटा मार निकल होगे। हाँ। या। काबर मैं चंदा के माँ हूँ। हाँ। काबर चंदा के माँ मोरे सरी चड्डा पहनथे। अरे, जब मैं देखत रहूँ ऊपर नीचे ला। दुनिया के बढ़ाए अपन आप भाई ला आँखी ल खोल के मारथे। हाँ। अरे गुरगुराल देख ले, मुंद ले। अउ ओकर बाई ल परबे नहीं करत हे ना। हाँ। तो कोतवाले ल परेशान। अरे, तो बीच में झपाबे त का तोला नहीं पड़ही त कोन ला पड़ही? अरे भाई, ते हमर गांव के सरपंच हस। हाँ। बाहुबली जैसे बॉडी बना हस। क्या भौजी को धीरे धीरे मारते हो यार? त कइसे मारथे? मर जा साले, अभी भौजी मारता, दाय, दाय, दाय। कइसे? भौजी बेचारी पीरा के मारे, का, का है? मलाई, यहाँ का मार खवैया का? देख, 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 देख। ओ, मैं मर जाती हूँ, दाई। आई, आई, का होगे भौजी? अब कर चक्कर, चक्कर लगत बाबू। आई, चक्कर नहीं लगे, मैं महिला मन के जानथों कहाँ रे तेला। वो, हाँ, दाई, अच्छा, तोला कमजोरी होगे, कमजोरी। तेरे की दवाई होई, बतान बाबू। आई, मैं हमर पारा के भौजी मन ला कमजोरी के दवाई देथों। आई लाना या। ते अइसे कर, अंडा ढरका पी। आई कइसे लागथे वो? ओ, जइसने मारे तइसने ऊपर से मारे, आ गया। आई आ गया थे का? अलकरहा तेरा रगरगाथे बाबू। हाँ, कई झन हमर पारा भौजी मन बताथे, रोगहा पिसियाथे। दादा। ते अइसे का आदत तो हमन उसने डरपोक नहीं, अपन अपन पति ल डर्राथों, अपन अपन पति ल डर्राथों। भगवान मोला कोई टूरी जनम दे देतिस, मैं हमर का पति ल मारतेंव रोगहा। ते अइसे कर, झंडू बाम ला छुपा। पिरावत हे का? अरे पिरावत हे वाले। हमू ल जनाथे। अभी जनावत हे। चलन दे तोर थिंचक थिंचक। ले देखत हवस या, ये लइका घरे जइसे बात तइसे मैं ह मार खात हवं। अब ये भीतरी म खुसरे तोर रोना ल पारे डाल निकाले दूसरी। दे जावत हे तोर बाप जगह जगह कुटइया बइठइया हे। बने आज हमन आँख में चूना ला। आयो नहीं घनश्याम, अब मुन्नी हो गई। अतिया के आ तोर रोना ल पारों दोस्ती, तोर बाप जगह जगह कुटइया बइठइया रे, चूना लगा रे के। अतरी बार तोला बेइज्जती बोल बढ़ाए हमो। अइसने गली खोर में मोर बेइज्जती करे बढ़ाए रहत रे। माँ, मोला जितना मारना हे उतना मार ली माँ। हाँ, हाँ। लेकिन मैं सूरज ला मैं नहीं भूल सकती। नहीं भैया। मत छोड़ बे, मरो जियो प्यार करे बेटी। ना माने तोर कोख में मुहे रे हत्यारिन। तब वो? सीधा तोला खवा के पोथिया ल मैं पियेंव। जे दिन ते जनम आयस ना, उही दिन मुड़ के धरती में गड़ियातेंव। आज ए दिन देखे मैंने पति थे। मरत ले मार खा ले बेटी, फेर टूरा ल मत छोड़बे वो। आज भले मोर मार मार के मोर प्राण भी ले लेबे माँ, लेकिन मैं सूरज ला अपन जिंदगी से हाँ। ए चंदा, मैं तो सोचे नहीं रहेंव चंदा कि बड़े होए के बाद अपन माँ के साथ अइसे जबान लड़ही कहिके। वही ल कथे चंदा कि का पढ़े कॉलेज नहीं हे दो पैसा के नॉलेज। अइसे बेटी ये घर में होना नहीं हे घर से। अरे छोटे से कन्हैया हो, छोटे से कन्हैया हो, अरे होरी नचइया। अउ कते डहन होरी नाचे के बाचे? अरे कोन सरपंच? त तोर आँखी म का असन दिखथों मैं? अरे गुलाल नहीं लगाहूँ भाई। अरे त मोर शरीर भर गुलाल लबोक दे। अरे मोर जिगरी दोस्त हस यार। हवा, जल्दी गुलाल लबोक। गुलाल लगाय लगही। हाँ। अरे हाँ, हाँ। रे कांदा। दे बोला का? अरे त तोला नहीं मारों कइसे, तोर आरती उतारत रहेंव। तो लइका मन ला भी खदर मसर कर। अरे सब तोरे चाले। ओला निकाल लइका मन ला। रे भिखारी। हाँ, सरपंच। वाह रे, वाह रे भिखारी। नहीं जानत रहेंव कि आज मैं तो मोर घर में इस तरह से बर्ताव करही कहिके। तोला मया के गोरस पिया के पाले रहेंव। नहीं जानत रहेंव कि सांप जइसे हजार उगल दिही। मोर घर से एकर पहले निकल जा भिखारी। मोर रीस आग बबूला मत बन जाए। ए सरपंच, हाँ। मैं कइसे त निकल जाथों। हाँ। अउ कभू नहीं आंव। हाँ। न काकरो सुरता में, न काकरो सपना में। हाँ। पर एक बात सुन ले सरपंच। सुना। हमन कोनो पाप नहीं करे हन। पाप नहीं करे हस, आखिर मोर चंदा बेटी के साथ का करे? मैं चंदा ला प्यार करथों, भूल नहीं सकों। चंदा ला प्यार, प्यार, प्यार। चंदा ला प्यार करथस। प्यार के परिभाषा मालूम नहीं हे, कथस कि ये चंदा ला प्यार करथस। चंदा ला प्यार करथस। एक दिन करबे, दो दिन, तीन दिन, तीन साल, पाँच साल, ओकर बाद का करबे? जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जही, जे दिन देह के नमक सिरा जही, वो दिन का करबे? लौट के नहीं देखबे। जइसे कुत्ता हड्डी ला चूस के भागथे, वइसे चूस के भागबे, अइसे। नहीं बाबूजी। हाँ। सूरज के कोई गलती नहीं हे। सूरज के कोनो गलती नहीं हे। हाँ, बचा ले तोर प्यार ला। अरे बचा ले तोर प्यार ला वाले। चंदा, ते कथस एक नौकर भिखारी के कोनो गलती नहीं कहिके चंदा। गलती नहीं बाबूजी। गलती तोर माँ बाप के चंदा। मैं तो सोचत रहेंव चंदा, मोर चंदा बेटी चार भांठा में मोर नाम सोर करही। जइसे चंद्रमा पूरा दुनिया ला उजाला करथे, आज चंदा बेटी मोर नाम सोर करही करके। ठीक हे चंदा, यदि नौकर के साथ तोला जाना मंजूर हे, तो सुन ले चंदा, आज से बाप बेटी के रिश्ता खत्म, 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 निकल जा। तुम खेलो दुलरवा। देख दाई, 18 पाठ 32 बहिनी में अइसे कोन घुड़सवार करे हंव दाई? मोला पूछे बेटा। हाँ दाई। मैं देवी हों रे देवी। देवी अस दाई, जरूर जानत हों। लेकिन मैं आँख के अंधा, कान के भैरा हों दाई। हाँ, हाँ, हाँ। अइसे कोन से देवी अस दाई? मोला कहे? हाँ दाई। मैं श्री देवी हूँ। अरे श्री देवी वाले। अरे तोर टाइप के बैगा पहली बार देखे हंव बैगा। अरे अभी तक नहीं देखे हो अइसन बैगा? हाँ, का बैगा मन अइसने गचकही? अरे अभी देखे कहाँ हस? अरे हम हमार गांव चघे रहेन हम सुरती के दिन। अच्छा। हमार गांव के बैगा हाथ ही लगा मारे। हाँ। अरे रोगहा पर टूरी के रिस में दा, दा, दा। अरे अभी सरपंच के रिस ला देखे कहाँ? जानो मानो का लइका मन ला मिल के खदर मसर करो कही। अरे अभी सरपंच के रिस ला नहीं देखे हस? तो कोतवाल के नहीं देखे। अरे सरपंच के का करबे? बहुत कुछ कर सकता हूँ। अरे का करबे? बैठक करो, बैठक। अरे जा बस। अरे जब तक माँ। अरे कोतवाल जा, देख दो, रोक दो। अरे अभी गाँव में बैठक। अभी गाँव में बैठक करो, अभी। बचाओ, बचाओ। हाय, बाँच गंव, बाँच गंव दीदी हो। तुंहर चार भांठा में कोई गुंडी मुंडी नहीं जती। त का गांव भर के मन गुंडी ल बचाते हो, तुंहर मन मुंडी ल बचाते हो। नरी ल देती त चक ले काट देती। हाँ, मोर नरी ल काटी काट डेकी ले कल पालहू तुमन। हाँ, हाँ, ठेका ले हूँ मैं, हाँ। ठेका ले, दे दे, ठेका ले, तुंहर मन के देखत हन। मार तुंहर बाप लइका कबन प्यार करत तेला। हमार लइका करत, लइका जनम दे होते हो, का लइका करे ला। ज्यादा मत ए कर भौजी। कइसे करबे? सियान मन के देखे नहीं हो। कोला बलाबे, कोला से तेरा मुंह देखो। अभी सियान मन ला बला के लाहूं, तोर सरपंच की घुसर जाही। अरे जा, जा, तो सन छप्पन। एकर जात्री आगे साले हैं। आ दू चार झन सियान मन का साले ऐसे नहीं। आइए कोतवाल बाबू, आइए दिया तोया। कइसे सियान मन के बारे में सुने त फुस ले होगे कहे? कोतवाल बाबू। हाँ। आज हमार लइका गलती काटिस कोतवाल बाबू। अच्छा। हमार लइका हे त तोरो लइका हे या। माँ कसम, आज हम तो आज जाने नहीं आ। आई करा या? तोर लइका मन मोरे। आई तोला कका कथे त हरे या। कका कथे त मोरे। हाँ। त वइसन में तोर बड़े दाई कथे मोर लइका मन त तोर होही। हाँ या। अब जो भी रहे भौजी, लइका मन के सेटिंग लतका डरेन। आई? अउ तोर मोर या। मामा नहीं है का? तो मैं जाना था। के बात का बड़ी मत लेबे बाबू। हाँ। पैसा कौड़ी का बे 10,000 देबा। एक मतलब तुंहर 10,000 पैसा हाथ चाबेल कुदात हे। ला, ला 10,000 दे। ये 10,000 रुपया ते लेके जा। हाँ, हाँ। पर कान खोल के सुन ले। ठीक। एक लाख बातों का नहीं जाना चाहिए। अरे टेंशन काहे पालत बाड़ू? मैं नहीं बताऊँ बाड़ू ना। अगर ये बात काकरो कर ते बता देस ना। हाँ, हाँ। ते जाना चाहत मैं कौन? अई, मैं चार भांठा के एक झन भौजी ल जानथंव, तोला नहीं जानहूं गो। ते त हमर गांव के एक नंबर के डायना से। अरे बात काकरो कर ते बोल देस। हाँ। ये दिखा ते खड़ी था। भौजी, मोला कुकुर असन मारबे चल जाही भौजी, लेकिन प्लीज मेरे खर्री ल मत निकालना। मार खर्री ल निकालहूं त सरपंच के बजाहूं से। ठीक हे संगवारी हो, ए होथे सरपंच, जेला गांव भर के मन पढ़े लिखे योग्यता हे, गांव भर मिलके सरपंच बनाए। पर देख ले एकर घर में का घटना घट गे भैया, गांव के युवा भाई मन ला, बुजुर्ग सियान मन ला, महिला मन ला जानकारी होही कि देवदास पैसा लेथे करके धक्का मार के मोला गांव निकाल। मोर कोतवालिन के बोरोप्लस मार खा जाही ददा। तेकर ले बस्ती डाहन जाहूं, पटेल सियान मन ला बताहूं कि सरपंच के घर ऐसे ऐसे घटना घट गे, चलना चाहिए। ओ, अरे ओ सरपंच, निरहुआ हमर तरी देखत बाड़ू। अब तो तोला सरपंच, अब साले रहा ले, अब अकेला में मजा बता। अरे, कहाँ हमर चार भांठा के सियान मन हो का जी? होगा। सचिव महोदय, अरे, भैया जी, नमस्कार। नमस्कार, अरे, नमस्कार। टांडिया जी, नमस्कार। भाई, अब्बड़ चिल्लावत हे ठंडा में यार। अरे, कइसे करबे भाई? जानथस सियान मन के कई ठन बात गा। हाँ। अरे, जयराम पटेल जी, पटेल जी। जयराम भाई, अउ बता कइसे आना होइस? तुंहर ठंडा ल दूर करे बर भेजे भाई। ले बता ना का। का कथे मोला आज जयंती मन हन के सरपंच हे गा। हाँ, हाँ। जा रे मेन मेन सियान ला बला के लाबे रे। हाँ। अउ सियान मन ला बता देबे। हाँ, हाँ। तुंहर मन बर पिए के, खाए के, पिए के, फुल व्यवस्था करे सरपंच। झूठ लबारी त नहीं मारत हस ना? ते मोर आदत ला जानत हस ते, हाँ। बहुत बचपन ले जानत हस। मैं जिंदगी में आज तक के सच नहीं बोलत, काला झूठ बोलहूं। वाह। त तुमन ह निकलो। ते कहाँ जाबे? मैं किराना दुकान जाहूँ। सुन, सुन, सुन ना, सुन ना। का चीज बर जाबे, बता के जा ना भाई। त का डिस्पोजल का मोर डोकी दाई ले? वाह, नहीं, तिही चलाबे। मैं ह भाई, जब ले इहाँ डिस्पोजल बने हे, तब ले कोई कांच गिलास दे ल नी धरे, माँ कसम। हाँ। हमें बने घलो कर देगा तो डिस्पोजल निकाले, माँ कसम, अच्छा करे सरकार ह। कैसे कि? अगर तोला डौकी लइका से गारी नहीं खाना हे, हाँ। अउ तोला चुप्पे पीना हे, एके झन। अउ तोर कर 85 रुपया हे, हाँ। 80 रुपया होगे पौवा, पौवा। बाँच गे चिल्हर 5 रुपया, हाँ, हाँ। 2 रुपया पानी पाउच, हाँ। 2 रुपया डिस्पोजल, अब 1 रुपया के। अब 1 रुपया बाँच गे, ते करेवन ले ले, काबर खाबे त मुंह नहीं बच्चा हे, त कोंटा म जाके एके झन पी ले। ठीक हे। यही लगता था कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, हाँ। और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है पीने वाले का नाम। ऐसे। सर, आपके लिए कहीं आना है? ते जानत हस? हाँ। ठंडा बढ़ गे हे। हाँ, हाँ। पिए के व्यवस्था हवेच का? पूरा फुल हे। फुल हे ना? हाँ। त ते जानत हस, मोला बिना पियत खाए चाखना के बिना मैं नहीं खा सकूँ तेला। त ते नहीं पी सकूँ। ऑर्डर कर ना, मैं तोर बर बधिया कटवा दूँ। नहीं, बधिया नहीं, चिकन उकन के व्यवस्था करा। समय ज्यादा हो गया यार, चिकन तो नहीं बन पाही। हाँ। अंडा चलही, अंडा? चल जाही। कैसे जी? अंडा भुंजिया बनवा देन भाई। त ओला मैं घर में बनवा लूँ ना। हाँ, हाँ, ठीक हे ना। हाँ, सर। मैं दुकान ले लेके जाता हूँ अंडा। हाँ, ले जा, ले जा। ए, दुकान वाले भैया, 13 अंडा निकाल के रखो भाई, मैं आप। हाँ, 13 अंडा निकाल के रखो। चलो, चलबो का सरपंच? चलबो हम, चलो। हाँ, चलो, चलो। देख ना सरपंच, तो दिखत नहीं हे गा। दिखत तो नहीं हे, रहा मैं आवाज देखथों, हे नहीं। देख, देख, चिल्ला तो। व्यवस्था पानी में भिड़े हुए व्यवस्था पानी में लगे हुए, ऐसे माहौल लगत हे, हाँ। कहाँ गा सरपंच महोदय, हवा जी? कोनो जी, हवा जी। अरे, यहाँ हमन गाँव के सियान मन आहन यार। नमस्कार गा पटेल, नमस्कार, नमस्कार। नमस्कार भाई। सचिव जी। हमर आवाज मन घला नहीं पहचानस यार। ले ना बला ले, सो तिही भीतरी रहन हवस। अरे बात का हे, आज एकदम सबेरे सबेरे ला ठंड में पहुंच गए हो जी। विचित्र बात करथे गा हो सरपंच भाई यार। हाँ भाई। तिही छत कोतवाल ला भेजे रहेस का हमला बलाए बर कहिके? बेहा कोतवाल ला भेजे हंव। कोतवाल? अरे, कोतवाल के साथ 2 दिन हो गए, मुलाकात होबे नहीं करे हम। कोतवाल किहिस हमला कथे, चलो गा तुम जम्मो सियान मन ला सरपंच घर, अपन घर कहिके बलात हे, हाँ। तुम्हर बर खाए पिए के व्यवस्था रखे किहिस, तबे दे आत हन रे भाई। अरे, हमर घर खाए पिए के व्यवस्था? ता? अब हो सकथे, अब तुमन जानत हो, मैं बहुत कम घर में रहता हूँ। हाँ, हाँ। हमर यहाँ सरपंच जी ला कोई बात के जानकारी हो तो मैं पूछ के बताऊँ। पूछ के देखो भला। ए चंदक माँ। हाँ चंदक बाबू। अरे हमर घर में हाँ दे तीन तीन झन सियान मन आहे गाँव के। अरे गाँव के सियान आहे? अरे गाँव के सियान हे, मन ह कथे कि कोतवाल ह तुम्हर घर भेजे हे कहिके। ले वो मैं जाके देखूँ। जल्दी पता लगा। पाँव परत सियान हो। खुशी रहा भाई। खुशी रहा भाई। का बात हे रे सियान बाबा? ए दे सरपंच भैया कहाथे कि कोतवाल ला नहीं भेजे रहे हो कथे, मन ला बलाए बर कहिके, त मान लो तुमन भेजे रहे हो का बुलाए बर? तुमन कइसे अलकरहा गोठियाथव सियान हो? हाँ। हमन काबर भेजबो दाई? अरे त कोई न कोई भेजे रहे हो रे भाई, त गे रिहिसे गा, गिसे हमला कथे चलो गा, सरपंच को तुमन ला जल्दी बलात हे, तुम्हर बर खाए पिए के व्यवस्था रखे किहिस। आई बा हमर घर खाए पिए के व्यवस्था हे कथे? ता? कहाँ कोतवाल ला धर? कोतवाल होत किराना दुकान गिसे। कोई जने कोतवाल काबर भेजे हो, काबर आहा वो? कोतवाल हे तेला पूछ लूँ। ये ले, अब मोला इसने शंका होत रिहिस हे बात। अरे यार, तोर कारण मैं आहूँ, नहीं तो मैं नहीं आ रहता भाई। अब सरपंच के नाम लिस त कइसे नहीं आतेस रे भाई, हमेशा उठना बैठना हे होगा। चल कहिके प्राण खा देस। त वो एक काम कर गा, कोतवाल ला चिल्ला के देख। मैं बुला दूँ, कहाँ जी कोटवार? अरे जल्दी आ भैया, अधिक बड़े बड़े गाँव मन के, गाँव के सियान मन के कोई इज्जत नहीं है भैया। ए, सरपंच? हाँ। नहीं, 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 नहीं। एक क्वालिटी रेट लगथे, लगथे, अच्छा लगथे साले। ले धर, धर। अच्छा, ले जल्दी बना। पानी डारबे त का करबे? अरे पहली बना तो ले ले। मैं कहता हूँ पानी डारबे का करबे ते? अच्छा। मोला तो मजा आ जाथे वाले गो। हाँ। ले। अरे तो सबले पहली पिछुड़ा कोन हावे तेला देखे आज की बस। कोन हे पिछुड़ा? अरे गांव के हदे पटेल, सचिव साहू जी अउ टांडिया जी आ। कदरा? अरे गांव के सियान हदे तीन तीन झन आ। एमन सियान हे? अरे तो हमर चार भाटा के हमन तो मेन सियान। का सियान हे बड़ा? सियान कोन हरे? जो भी गांव के सियान हे सरपंच कोटवार हे। अच्छा, हमन हे। हमर से बात जइते पिए मन का सियान हे। झुरुक अरे तो अभी तक के ते एको बार दारू नहीं पिया हस। हाँ। तो ऐसे का खुशी होगे जब आज इंग्लिश के दारू ला हस? तिही हत केस का जा रे गांव के सियान वाला बना के लाबे रे। अच्छा। उठा ले इंग्लिश के लाबे। हाँ। मोर बेटी बिगड़ गे तेकर खुशी में पीबो। कैसे कहीं तोर दिमाग ह पगला तो नहीं गे हे? ले, 250-250 के गिरा दे। अब 250 गिर गे त कैसे अखरत हे का तोला? ताती का देख महंगा नहीं अखरी। अरे त अखरत हे तो बैठ ले चाट वाला। हो गुस्सा गुस्सा में चाट कथस त कैसे चाट हे? चाट। ए पटेल, ले आप मन मारो। आओ सचिव मन तुमन कोन कम जा? हमर मन के निपट गे हन, तुमन सरपंच हन, बाचो पीछू डाहन जाके जमा बखरी में। अरे विचित्र आदमी हे सर एकदम। सियान मन के घलक एक आध के इज्जत करे करे। बता भाई। अरे सही बात ला बोले साहू भैया। हाँ। सच्चाई बात ला बताहूँ त ते जानबे, भैया मन जानही, दीदी मन जानही बैठक में तो आके। सच्चाई बात ला बताना रे भाई। भैया सरपंच महोदय, हमर गांव में 4-5 महीना पहली ग्राम सभा कराइस। हाँ। ऐसे। ओमे हाका घलो परवारिस। परवारिस। अगर हमारे गांव में कोई भी परदेसी मुसाफिर आता है, आता है। नौकर चाकर लगाते हैं, बिल्कुल। तो सबसे पहले उसका जानकारी कोटवार के पास आधार कार्ड, मोबाइल नंबर लिखाएंगे। लिखाएंगे। तब ओला नौकर लगाबो। बिल्कुल। अब काली में ओकर बैठे हो, त इंचक टूरा मन मोला बताइस। इकर घर एक झन चड्डा वाले लंबू। अच्छा, लंबू लंबू से महूँ देखे हँव एक झन लड़का। बोला, लौका लगा लगा। आज तक कोतवाल ला जानकारी नहीं हे। त जिही सियान तिही गंवार यार। लेकिन सरपंच भाई, अइसने बात बने लगथे का? तुही मन नियम ला बनाव गाँव बर कहिके, अउ तुहीच मन उल्लंघन करो, है हाँ नहीं का? भाई। अइसने शोभा देथे का? बात हे साहू जी। हमर मन में नियम हे। जो भी बात कहाथे कोतवाल, सही बात हे। हाँ। लेकिन बात ये हे साहू जी, हाँ। अब तुमन जानथो, कभी बोला ग्राम सभा मीटिंग जाना, कभी जनपद मीटिंग जाना। हाँ, हाँ। एकर वजह से हमर यहाँ सरपंची ले बोले रहे हँव कि नौकर के बारे में अता पता, आधार नंबर, मोबाइल नंबर कोतवाल के पास जाके बिल्कुल मुसाफिर लिखाबे करके। हाँ, हाँ। अब हो सकथे हमर यहाँ सरपंचिन के याददाश्त उड़ गिस होही, अउ जो भी पंचायत में प्रावधान हे 10,000 जुर्माना दे के। वो जुर्माना सब बर बरोबर हे भाई। ओला दे बर बिल्कुल मैं तैयार हूँ। सियान बर घला के, हाँ। आम जनता बर घला के, कइसे का? बिल्कुल, बिल्कुल सही बात हे भाई। हम मानथन इंसान से ही गलती होता है। हाँ, हाँ। कोई बात नहीं, भैया से गलती हो गई। ए भौजी के मइके चल दिस खड़गांव मोहला मानपुर ब्लॉक। वो जंगल एरिया डहन। अउ घर में जवान लड़की ला कल छोड़ दे। हाँ। अब एक दिन खेत डहन में राखे ल गेंव ददा, मोर ले पहले एक टुरी अउ नौकर चलत रहय, अउ ओकर चलत रहय। का चलत रहय गा? आई हाय हाय काटा गड़ा। हमला सियान मन ले एक्टिंग मारथे सियान। अरे एक टुरी अउ नौकर के प्यार हो गए। मेन बात ये हरे। ये हरे गा, ये घुमा घुमा के बता एती ओती घुमावत हे। अब मेन बात यही ले बता देतिस एकदम आमने सामने सुर्रा सुर्रा त का हो जातिस। मोला त अइसे लगथे टांडिया भैया, एमन ला सियानी सौंप दे नहीं गाँव के गा। हाँ, हाँ। ये मन सब मने मन के सियानी करत हे भाई। करत हे, हाँ। सुबह कुन के बात हे गा। हाँ। जयंती कहीं तैयारी होत रहिस हे उड़हन। अइसे का? तब मैं गेंव ना त दो चार झन टुरा मन अलग से चार पाँच अइसे बइठ के फुसुर फसर वाले मंतर तंतर टाइप के बात करत रहय। का बात जी? पूछेंव त ले देख बताइस, अउ बताइस त अइसे विचित्र बात बताइस, मैं सोच में पड़ गेंव। अरे? सरपंच हा, एक कोतवाल हा सरपंच करा ले 10,000 रुपया घूस खाय हे कथे ले तो। ये कोटवार हा? का? ये मोर आदत ला जानत हस यार टांडिया। मैं जानत हँव तोर आदत ला गा। तोर संग संघरा उठना बैठना रहिथे हमर। हमर दोस्ती अउ कहाँ गहराई हे। अगर जिंदगी में आज तक के घूस खाओं का? नहीं खास, कभू नहीं खा। एकदम इमरजेंसी रहिथे ना, हाँ, हाँ। त सुसु ल खाथों। ये दे। पैसा दे रहिस तेला जमा करे हँव सचिव करा, उप सचिव करा दे, पूछ ले। सबो पैसा ल करे हस जमा? 80 रुपया उठे। ओकरे बर तो पूछ परख करत हँव मैं, हाँ। ले खाता। ओला जमा करबे भाई, वो चार के पैसा हे। ले रे हाँ भाई, भाई। हाँ। का? कइसे का सरपंच भैया, ले बोला, अतिक बड़े घटना आपके घर में घटे हे। हाँ। ये बात ला ना आप कोटवार कर रखे हो, ना चार झन सियान कर रखे हो, अउ सरपंच मन के का यही हे, अइसने फर्ज हे का? बात ये हे साहू जी। हाँ। जो भी कोतवाल बताथे बात सही हे। हाँ, हाँ। लेकिन मोला बहुत बड़े दुख होथे, काबर कि जेन नौकर ला मैं रखे रहे हँव, जबकि मैं अपन बच्चा तुल्य रखत रहे हँव, हर चीज के ओकर बर पूर्ति करत रहे हँव। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आज उही ले कथे साहू जी, जे थाली में खाना वो थाली ला चेत करना, अउ मैं समझा के बहुत प्रयास करे हँव साहू जी। हाँ। लेकिन नौकर मोर हर बात ला नजरअंदाज कर दिस। मानबे नहीं करिस। मानबे नहीं करिस साहू। जइसे भी गांव के आप मन सियान हो, हाँ, हाँ। हो सकथे गांव के सियान के नाते नौकर तुंहर मन के बात ला यदि मान जाय अउ सही रास्ता में यदि आ जाय, त बहुत अच्छा हो रहतिस, एक कन मनाय के प्रयास कर रहितेव कहत रहेंव। त मनाय के प्रयास करतेन, पर लोग लइका मन एको झन तो दिखे नहीं गा, ओमन ला बलातेस तब का? ले ले, ठीक हे, मैं बुलवात हँव मैं। ला बुलवा तो मन ला। कहाँ गा? लंबू? ए दमांद के चंदा। कहाँ रे? कहाँ गए रे? दमांद? जा तो लंबू ल बला के ला। ओ! अरे दादा रे, प्यार करे तोर दाएं दाएं प्रमोशन होथे रोगहा। शुरू में चड्डा, ओकर बाद जींस, डायरेक्ट शेरवानी। चल तोर पेशी हे। का पेशी का? मैं कुछ गलती नहीं करे हँव। वो एक एकड़ चना डोली में मनमाड़े तुमन चना जगाहव ते रे। चना जगाय म का गलती हे तुम तो 50 झन बनिहार के दुए झन झेल देव रे। एक नंबर माँ कसम, होय होय कोटो गड़गी। रोगहा काटा गाड़ी तक कोटवार के सुरता नहीं हे? ए टुरा रे, ए टुरा। पूछ ना कोन हे तेला गा? हमन तो मरी मसान होबो रे। गांव के सियान मन ला नहीं चिन्ह सकत हस। ले खुशी रह। खुशी रह, खुशी रह। ए गांव के सियान मन ला काला चिन्ही रोगहा। हाँ? ए त अपन आँखी में बड़े बड़े सेना ल थोप रहे हाथ हे। जतिक चार भांठा में बइठे बिचारी मन ह, ए रोगहा के आँखी में करिया, करिया दिखत हे। हाँ? देख तो टांडिया भाई, यही लइका ल हरे कथे, अच्छा ढंग के समझा भाई, मान जाय बात ला। यही लड़का हरे ना? हाँ, हाँ, समझा बने। का नाम हे तोर जी? सूरज। जो बतात हे ते बात हे, सही बात हे का? गलती मोर से जरूर होहे सियान हो। हाँ। पर मैं चंदा ला बार बार समझाएंव। हाँ। चंदा, मैं तोर से प्रेम नहीं कर सकों कहिके। हाँ। अब तो मैं चंदा ला प्यार कर रहे हूँ सियान हो। प्यार करके प्यार के परिभाषा मालूम हे रे? कइसे? कहाँ ला रहे भीख मांगत खवात? कइसे का? का का? पहिने बर कपड़ा नहीं रहिसे, खाए बर दाना नहीं रहिसे। कइसे? अउ जिही थाली म खाए, उही थाली म छेद कर देस। त भाई सरपंच ह एकर ऊपर रहम करके, दया करके एला नौकर काला लगाइस भाई, बेटा बना के रखिस घर में। बेटा बना के रखे रहिसे। हर चीज के पूर्ति करिस एकर बर। पूर्ति करिसे। कइसे बे? मैं अपन गलती ला स्वीकार करत हूँ सियान हो। हाँ। पर एक बार चंदा ला पूछ ले का कहिथे। चंदा कथे यार बला कोटवार। गोड़ गोड़ रोहित यादव के मन खुश रहे भीतरी में। तब बोला सियान मन। पाँव परत कका। हाँ, ले खुशी रहा। पाँव परत कका। बने नाम कमा हस रे। पाँव परत ममा। पटेल ला ममा कथे, पाँव परावत पटेल ला, देखा था? कइसे चंदा बेटा, का का बात सुने ल मिलत हे रे? काका। हाँ? तुमन जइसन भी बात सुने, सही बात हे का? का सही बात हे कि? मैं सूरज सन प्यार करथों, सही बात हे का? वाह। आलू प्याज भाजी। अउ खाना हवा हम। दू चार झापड़ पड़ही ना, तभी प्यार के नशा उतर जाही तोर। बात ला अइसे करत हे, ते जानो मानो एकदम से खाए के चीज हरे। शरम वरम लागथे का कि नहीं? बगल में बाप बइठे हे, यहाँ चार झन सियान मन हन, यहाँ दे सरकारी आदमी बइठे हे। अइसने बात करथस, शोभा देथे तोर रे? अब फटाक ले प्यार कथे भाई। पढ़े लिखे लइका हवस, ये सब बात ह शोभा नहीं दे बेटा, अइसन बात करना हे। देख ले, समझा बुझा के अइसे कर। देख चंदा, मोर कहना ल मान बेटी, अभी गलत कुछु नहीं बिगड़े, काबर अतरी झकन हे ते जाने हे नगा अभी, हाँ। बात चार में उछले नहीं हे अभी, अभी गलत बिगड़े नहीं हे भाई, जइसन भी हो, लेकिन अभी घला के लइका सन अलग-अलग होके चंदा, अपन दाई ददा के साथ रहा ओकर घर में, अउ अपन जिनगी व्यतीत करो, सब झन के भलाई हे बेटा एमे। काका, हाँ? ये आप मन कइसन बात करत हो गा? कइसे जी? सूरज, हमें तो अपन आप ला एक मान चुके हन काका। हाँ। अब आप मन हमला अलग-अलग करे वाले बात करत हो। हाँ। अगर सूरज मोला ना कोनो अलग कर दूं ना, त? तो जाके ना अपन जान। वाह। देखे गा टांडिया भैया, जान दे देबो ना, अइसे कथे जानो मानो, मतलब एकदम आसान लगथे भाई जिंदगी ह। ये तो अइसे हो गे, अलका सीमेंट मजबूत जोर टिकाऊ। एक घाव ढलाई हो गे तो उखड़े नहीं उखड़े, हे नहीं? देख बेटा, बिगड़े कहीं नहीं भाई, मैं बार-बार समझात हूँ, अउ तो समझात एकर कारण हूँ कि ते पढ़े लिखे हस। काबर हमर गांव में एकर अतिक एको झन नहीं पढ़े गा, तुम जानत हो। अउ सबके दाई ददा ये सोच के लोग लइका मन ला शायद पढ़ाथे लिखाथे, अइसे से लगथे भाई मोला कि चल भाई अच्छा पढ़ाबन लिखाबन लोग लइका ला हमर, आज नहीं त काली कहीं कुछ नौकरी चाकरी में लगही। हाँ, हाँ। दाई ददा के इज्जत बढ़ाही, मान सम्मान बढ़ाही, गांव के मान सम्मान बढ़ाही, सबके दाई ददा यही सोचे रहिथे, लेकिन ये दे सब अइसने बूता काम ला करके इज्जत ला मिट्टी में मिला दिस सरपंच भैया के। का करे कॉलेज का? का पढ़ेस कॉलेज, फेर दो पैसा के नहीं हे, नाले चकचक ले दिखत हे, रूप रंग में सुंदर, बाकी बदसूरत हे सब, कइसे कर डरबे? नी माने मन गा, एकर प्यार गलत नहीं बिगड़े बेटा, मोर कहना ल ते मान भाई, एक ठन कहावत गलत हे ना कोटवार भैया। हाँ, हाँ। सुबह के भूला व्यक्ति अगर शाम के वापस आ जाए कथे ना, तो ओला भूले नहीं कहे जाए भाई। तब? भूल भटक गे हो, चा समझ में आथे, इंसान से ही गलती होथे, हम वो जानत हन। अभी गलत कहीं नहीं बिगड़े। अउ तुहरे असन शिक्षित लइका मन हा, पढ़े लिखे लइका मन हा, मने मन के अइसने सब सियानी करहू। कोनो मंगइया खवइया आथे, अरे भाई, जेकर बारे में हम जानन नहीं, जेन ला पहचानन नहीं, तइसन तइसन मन ला सब संग के संगवारी बनाहू बेटा। अइसने बनही रे, गांव के स्थिति का होही, समाज के का होही, देश के का होही रे? काका, हाँ? मैं हा गलती कर डरेंव ते कर डरेंव गा। हाँ। अब बाकी मन काबर गलती करही काका? वाह, गलती काबर नहीं करही? ते त रस्ता रेंग के देखात हस सबला। काबर गलती नहीं करही? छोटे छोटे लइका मन जेमन कहीं नहीं जाने, हमर गांव में आज तक अइसन कभू घटना नहीं घटे रिहिसे, तेन घटना ल ते घटा के देखात हस। काबर करही त का करत हस का? चाँय चाँय बोले बर तो मुंह डाले आवाज अभी भी अतिक जोर से निकलत हे, निक मत पूछ, कुछु गलतीच नहीं करे हे। तोरे ला देख के सब करही तानिस ने। का? मोला अइसे लगथे भाई, ये मन ला शायद नहीं समझा सकन हम। अरे, हमर ले नहीं माने मन। एकदम लफदा गे माँ कसम। हाँ। एमन नहीं छूटे। काबर? फेविकोल मजबूत जोड़। तेकर ले मगर बाप ला बता। सुनत हे सरपंच भैया? हाँ, साहू जी। ये तो चुटुर चुटुर मारत हे टूरी हा। हाँ। बात कइसे करना हे, तेकरो ढंग नहीं होला। अउ एला आप समझाओ, समझाओ, वइसे कहत रहे हो, समझा के देखत हन भाई, बहुत प्रयास करेन, पर एमन अलग होए के बारे में सोचबे नहीं करत हे भाई। काय करना हे, तेला बताओ अब। जो भी बात चलिस, ओला सुनत हे साहू जी। हाँ, हाँ। मैं सोचत रहेंव मोर चंदा बेटी ला पढ़ाहूँ लिखाहूँ, एक सपना देखे रहेंव कि अच्छा से कोई सर्विस में लगाहूँ और कल चल के धूमधाम से मोर चंदा बेटी के शादी करहूँ, ऐसे सबके सोच अइसने होथे भैया। लेकिन चंदा बेटी के बात ला सुन के हाँ, हाँ। पूरा मोर बुद्धि ह तो अइसने भ्रष्ट हो गे साहू जी। हाँ। और चंदा बेटी कथे कि अपन जान ला दे देहूँ करके, अपन जान ला काबर देही, काबर कि मोर इकलौती चंदा बेटी हे। हाँ, हाँ। और मोर सोच बनत हे साहू जी, जी। कि चंदा बेटी के ये नौकर के साथ शादी कर दिया जाए, अइसे करके मनसा बनत हे। हाँ, हाँ। काबर कि हमर, और एक तरफ सोच के देखत हों साहू जी, तो हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा हे, सामाजिक रीति रिवाज अनुसार ही शादी किए जाथे, हाँ। और ये जो लड़का हे, नौकर हे, हाँ, हाँ। हो सकथे कौन से जाति के, कौन से वर्ग के और कौन से धर्म मानने वाला हे। हाँ। ये सब चीज के तो पता नहीं हे, लेकिन एक तरफ सोच के देखा जाए, आज शासन प्रशासन के हाथ लंबा हे, ओकर सामने एक न एक दिन हमला सिर झुकाए ला झुकाए ला पड़ही, हाँ। एकर वजह से वही सोच बनत हे साहू जी, ये नौकर के साथ मोर चंदा बेटी के शादी कर दो, एक न एक दिन महूँ ला दमांद के आवश्यकता हे और इही घर में रह करके जीवन यापन करें। खैर, तें भी जो बात कहत हस ना सरपंच भैया, बनेच बात ला कहत हस भाई, हमू मानथन ए बात ला। हाँ। लेकिन कहीं न कहीं आज जो स्थिति पैदा होय ना सरपंच भैया, ओकर जिम्मेदार आप खुद हरो भाई, माने लगही ए बात ला। वो कैसे साहू जी? देखो, आप जब नौकर लगाए हो, हाँ। ओकर पहिली नियम ला आपे बनाए रहे हो ना, गांव भर के काम ह बने, अइसे कहिके बनाए रहे हो भाई। बात तो सही साहू जी। अउ नियम ला तुही मन बनाए, नौकर लगाना है तब मुसाफिरी लिखाना है, ओकर अता पता लिखवाना है भाई। अच्छा। अइसे कहिके उही काम ला आपे नहीं करे हो। हाँ, हाँ। पहिली गलती त आपे करे हो, गांव के सियान होए के बावजूद भी। हाँ। अब अइसने गलती करे हो तब ये गलती नहीं होही त कैसे करही? हाँ, साहू जी। दूसरा बात, आप सट्ठी घलक खाय ल गे हो, 2-4 दिन में आ जाथे भाई, देखे हन हमू हा। हाँ। तुमन बाद महीना महीना भर ले सट्ठी खात हो। हाँ। अब यहाँ जवान जवान लोग लइका मन ला अकेला दुकेला छोड़ के वो भी। हाँ, हाँ। अइसने गलती नहीं करही। सही बात है साहू जी। भाई गलती हो गे, हमर घर में होइस, समझ में आथे कि नहीं, हाँ। लेकिन अउ काकरो घर में इस टाइप के गलती मत हो। मत हो। तेकर बर अब भाई सब रस्ता ल संवार के, सुधार के, बना के चले लगही, तब कहीं बात बनही। सही बात है साहू जी। सही बात है नहीं का? हाँ। तेकर कारण कहत हँव भाई, सुनत हस कोतवाल भैया, आप मन सरकारी का आदमी होथो। हाँ, हाँ। बर बिहाव इकर मन के निपटाव अलग तो नहीं कर सकन ए मन ला। सरपंच के कहना है कि मन हंसी खुशी राजी है दोनों झन, जीबोन कहाथे त जियन दे रे भाई। अरे त भाई कर शादी करे करबो। हाँ। त तुम्हर लड्डू ल कैसे करबो? ओ लड्डू, अइसन वाले मन के लड्डू ल हमन अरे नहीं खान। त इकर लड्डू नो हे। का हे? मार बड़े बड़े भोकवा लाड़ू हे। ओ तब ले हमला सूट नहीं करे भाई, ले तुमन निपटाव, चलो जय हो। ले, जय जोहार गा। ए पायल, ए पायल, ला हार ला। हाँ, चाचा करत। देखा त तोर बड़े दीदी के चाल ला। कुरुद में जात रहिस हे कॉलेज करे ला। रोगहा परदेसी जन कट रहिस कॉलेज हे। तहूँ तोर हाथ गोड़ ला बने सकेल के रखे कर। 10वीं पढ़त हस, कोई टूरा मन सन घायल मत हो। ले, आ। ए दमाद, हाँ कका। चलो तुम्हर चट मंगनी पट बिहाव हे। पर अतनी जल्दी तोला काबर हे कका? अबे जल्दी मोला नहीं हे, जल्दी तोला हो गे। कैसे का? शादी ल नी करबो, टूरी ल धर के भाग जाबे। तेकर ले शादी ल करो, तुम्हर रोज के भागो हम लगा। ले धर, धर बेटी। पटकल देबे। चलो, ऐसे। आओ, आओ बेटी बेटा हो, अच्छा काम करे, रोगही रोगहा हो। ये दे, यहाँ पे खड़े होके इस मंदिर को देखो और आप उनको पहचानो। ते कोतवाल हरस कका? अबे प्रमोशन हो गया, I am ब्राह्मण देवता। जस्ट स्वाहा कहूँ बेटा, आगे पीछे मत देखबे, स्वाहा भला देखबे। जस्ट मैं स्वाहा कहूँ अउ ते भसंग डार देबे। का लगा? हार लगा। अउ तहूँ डार देबे। हाँ काका। ब्राह्मण के पाँव पर लेबे गुड़िया। हाँ गा। ब्राह्मण के आशीर्वाद में। हाँ गा। जुड़वा लइका। हाँ, ले, ले, ले। हाँ, हाँ, चलो, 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 तैयारी भाई। ओम गजाननं भूतगणानां शांताकारं भुजगं नमामि सङ्घ। ओम पुण्डरीकाक्षं तांसो नमामि समर्पयामि। चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासी मास, मासी मास, बायलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के। हाँ, मासे मास लगा हस यार, बायलर के मास, कुकुर के मास। अरे पटेल, सब महाराज मन बोलथे। का कथे? ओम चैत्र पक्ष मास। हाँ। शुक्ल पक्ष मास। नी मिलिस तहन मासे मास का। अरे संस्कृत में सकोचार मंत्र ल पढ़ ना जी। कते वाले? अरे संस्कृत में सकोचार पढ़थे तेरे ऐसा यार। बोले करो ना यार। तो वैसने बोलत हों यार। ए संस्कृत वाले बेटी। हाँ काका। संस्कृत वाले। हाँ, सुनो संस्कृत वाले। ओम संस्कृत मंत्रोच्चारण पुंडरीकाक्षं तांसो हरिकरम। ओम समर्पयामि, समर्पयामि। पुंडरीकाक्षं तांसो समर्पयामि, समर्पयामि। सेमार कांदा, डांग कांदा, कोचई जिमी कांदा। हे, कांदा, कांदा लगा हस यार, जिमी कांदा, कोचई कांदा। अरे, सब महाराज मन बोलथे पटेल। का बोलथे? महाराज मन का कथे? का कथे? महाराज मन संस्कृत में बोलथे। हाँ। ओम समर्पयामि। हाँ। ओम समर्पयामि। हाँ। लेकिन कई झन मन नहीं समझे। हाँ। टार दई, हम तो हमर का पूजा करत हन, महाराज मन समर्पयामि कहे वो। रोगहा का होथे का नहीं, हम तो नहीं जानन दई। हाँ। तै मला हिंदी में बतात हों, महाराज मन संस्कृत में समर्पयामि कथे, तेकर मतलब होथे, हाँ। हे भगवान में सेमार कांदा चघाओ, गौरी गणेश में डांग कांदा चघाओ, अउ जिकर घर कांदा नहीं हे, तेमन जिमी कांदा। ऐसे होथे रे बाबू। चलो, हार डालना है। ओम भूर्भुवः स्वः स्वाहा। ये का है? ये काकर में डाले? त मोला देख के प्यार करे ते टूरी ले। चंदन देख के करेगा। ओके, वहां ले जाते। रोगहा गुरगुरहा गतर के हार ला भसक ले मोरे में डांट रहे। अब मैं कहूँ कथे ले। अरे मंदिर में शादी करे तो शरम लागथे रे। आज ले मैं तोर कका नो हों रे रोगहा। आज ले मैं तोर बाई बन गया हूँ। ए, सुनो ना जी। हाँ। आप मन कौन से गाड़ी में हो? तूफान। ओ my God, बड़ा वाला गाड़ी। हाँ। ए, अब मम्मी बोलत रहिसे काली तोर दमांद रुकही बेटी करके, कर रुकोगे क्या? जाबो। नहीं, कर रुको ना, मोर सहेली मन अब्बड़ जिद करत रहा है। जाना है। दीदी, दीदी, जीजा ल देखबो, जीजा ल देखबो कहिके। कल भर रुक जाओ जी। नहीं, काम है ना। वो काम है तो लेवाओ, लेगे नहीं मरत हो मार। ए, सुनो ना। हाँ। अब मैं तुम्हारे गांव बहू बन के जाऊंगी। हाँ। लोग लइका के आशा करोगे त? टूरा जात के भार ला डार रे गुलगुला, टूरी जात के भार ला डार रे भाई। ऐसे। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की, बोल घासीदास बाबा की। खुशी रह बेटी चंदा। का होगे काका? गरीब आदमी हे दमांद ह। हाँ गा। बिचारा चलाबे। दमांद चले नहीं सकही। हाँ, काका। चक्का लगा ले। हाँ, ले, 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 चल, चल, चला, चला। अरे, अरे, खुश रहो, बधाई हो, हाँ, काका। हैप्पी शादी मुबारक हो। हाँ, काका। मार जवान मनसे साल भर में चार झन गुड्डू गुड्डू। इतने चले कर मैं कैसे करूँगा, काका? कब आएगा? गरीब आदमी का। गरीब आदमी है? हाँ, काका। हाँ, तेरे रोगहा गुलगुला। कोई लोग लइका, कोई गरीब आदमी लागी हो? आए, नानचुक कुकरी पुरतन नहीं हे रे रोगहा। नानचुक कुकरी बिचारी के 11 ठन पिला रथे, 11 ठन। अब 11 ठन पिला ल बिचारी, छी, छी, को, को, छी, छी, को, को। ते तो चिरई चुगुन बना दे सका। अरे, हो यार, पशु पक्षी के 15 ठन नहीं, 16 ठन पिला हो जाए यार। हाँ का? लेकिन मनुष्य के वइसन नहीं हो सके दादा। एक से दो और तीसरा नहीं हो सके। हाँ का? यही ला हमर मोदी सरकार कहे गए कि छोटा परिवार, सुखी परिवार, हम दो हमारे दो, और हम भी खुश। हमारे परिवार भी खुश। ते गरीब आदमी कथस, दू झन लइका ही परिवार ओजन करा देबे, हाँ का? लंबा पढ़ाई ते कोई टेंशन नहीं लेना है। हाँ का? अब ये दे, आज ले हमार चारभाठा म सरपंच घर के दमांद बन गे, ये घर दुआर ला चलाबे, ये धरती के सिंगार करबे बेटा, ये दे भुइयां के सिंगार करबे। हाँ का? अउ ते घर ला संभाल, मैं पतली गली बर खसकत हूँ। जय खुशी रह बेटा। किसान जागो रे भुइयां के सिंगार, किसान जागो रे भुइयां के सिंगार, मिलके चलो छत्तीसगढ़ के सिंगार, मिलके चलो छत्तीसगढ़।